ओहो, आज तो जणू गुदड़ा में बैठा रह। देख कितनी धुंध है। ए राम, ये जी जनावरां का के होगा? कर दे माड़ा सा घाम। मीनाक्षी, ए मीनाक्षी। हाँ माँ। ए बेटी, दो घूंट चा बना ले। गोबर गाबर तो गेर आई होगी। गोबर गेर आई होगी? और बेटी, 10 बाज रहे सै। आए माँ, तन्ने दिखती नी कितनी धुंध हो रही सै, गोबर के गेर कै आऊंगी, और काम कै मंड रही सूं माँ मैं तो। आए, और काम कै मंड रही सै, यो तो सब दिन चालेगा बेटी। ये डंगर न्यूए सड़े जाएंगे गोबर में। माँ, मोटा मोटा तो मन्ने घाल दिया सै, अर किमे रह रह्या है, ये धुंध में तो जाए नी जा, 12-1 बजे सी खुल जागा, जब मैं गेर आऊंगी माँ। ए बावली बेटी, कई बती इसा हो सै, 5-5, 6-6 दिन न्यू धुंध पड़े जा, कती नी खुले। अपणा टाइम सिर का काम हो सै, न्यू ना कोडाणे हो। गेर आ जा, मैं इतनी तेरी ताई चाह बना, मैं बनाऊंगी चाह। ए माँ, तू तो हंगासा कर रही सै। आए माँ, किमे तो धुंध खुलेगी, टाइम बधेगा तो। हाँ, ए तू इसी बावली माँ, हंगा के तेरा थप्पड़ मार दिया मैंने। टाइम सिर काम करो, अच्छी कुहाया करे और बरकत होया करे। इब कोडाणे, सब दिन संता ही पड़ा रहेगा, वो चौथा पे खुले बैठे रहेंगे और वो मूत मात भी सामर के उनका तल सूखा कर दे मेरी माया। ए माँ, गोबर ते नीचे तो मैं हटा दूंगी, वा कोई दिक्कत ना मानना माँ तू, गोबर ते हटा के एक कान्नी कर दूंगी मैं। अपनी बात ऊपर रखेगी, गोबर तू सांझ ने गेर कै आओगी। ए माँ ठीक है, तू छो में मत आवे, मैं ही पे गेर कै आऊं, तेरे छो तै लागे मन्ने डर, तू बना ले चा, अर मैं तो गेर के आऊं सूं, धुंध में गेर के आऊंगी। के दूर गितवाड़ा सै, 1 किला भी ना होगा। ठीक सै माँ, तू कर ले अर मैं गेर के आऊं सूं। हाँ, बोल बाली, गेर आ गोबर, इतना मैं चा बनाऊं तेरे ताई, अपने ताई भी बनाऊं सूं। जो मेरा काम सब मैं संगवा दूंगी, रसोई का घी घ्या काट दूंगी, रही तने लाई राखी सै। देख, बकवाद करे, बोला, इतनी धुंध, मैं तो रसोई में बड़ री सूं, सब दिन पड़ेगी धुंध का बेरा लागे है। अरे, आज कड़े फंस गया इन गितवाड़े में, न्यू ठीक कही है किसे ने। राह का आणा जाणा सही हो भाई, आड़े गितवाड़े में न्यू सोची थी तावला लेकर जाऊंगा, राह ना पांदा कि इनके जा, हैं? यार, आगे भी बाढ़ हो रही है, धुंध ने तो बिचड़ा दिया यार। उल्टा ही चाल दो तो बढ़िया रो, जड़े का आया सूं, हैं? याड़े के भी लाग गया राही सी। अरे, के बात सै? ए भगवान, टूट गई टांग मेरी तो कती ए। बे, टूट गई टांग, टक्कर मारे इधर, टांग टूटेगी, देख के नहीं चाल सकी के? टक्कर भी मैं मारण लाग रही सूं, हैं? दिखता कोन्या के? कम से कम मन्ने तो दिखे है। के दिखे सै? न्यू बता दे के आग दिखे सै? बराबर में दाग मारी टक्कर, मैं दाने घरां जा सूं। मैं आड़े और इनके, असल में गलती है मन्ने कर दी है कि जो याड़े के गितवाड़े में आ गया। हाँ, यो वो है छोरा सै जो बदनाम हो रहा सै। के बड़ बड़ लागी करने? के बड़ बड़ करी सूं, देख के चाल्या कर। खोल के चाल्या कर। और जाण के मारी सै तने, गलती तो कोना लाग रही, ठीक है? मन्ने मारी है? हाँ। क्यों करे? अंटे है दीदा ना काट के करना रही है, मन्ने घणा मत बोल जिए, ठीक सै ना, ना बता दूं तने मैं। हाँ। कदे न्यू सो तो टक्कर मार के चला जा, अगर कुछ बोले ना टक्कर मार के चला जाएगा, बोले ना की। ना रे। चल, चल, अरे कर काम है। सबने इकट्ठा कर लूंगी, ठीक सै ना, पूरे गांव ने। सूधी मत मान जाइए, एक सूधी सै या। और आके टक्कर मारी होगी, और हो गए होंगे चुप, पर मैं ना हूँ, ठीक सै? मैं ना हूँ चुप है। चल, अरे कर काम है। मैं क्या करूँ काम? न्यू बता। रुपये काढ़। क्या ना, रुपये क्या ना मैं काढूं? क्यों? टक्कर मार दी, अरे रुपये काढ़ दे, ठीक सै ना? तेरे के में होया है? क्यों ना, अड़े तो टांग टूट गई ना, देख ले पंचायत हो जाएगी, बता दी सै मन्ने, पंचायत कर दूंगी मैं। ओहो, यार उन बातां के फायदे ठावे है। बेरा भी होगा लुगाई की कितनी चाल सै। लुगाई ने एक बै न्यू कह दी ना, तो टक्कर मारी सै, मेरी सुनाएंगे। ठीक सै, मेरे तो गलती होगी। छूट जागा, 2000 रुपये काट देता गाजे तो। 2000 रुपये क्या नाम की दे दूं मैं? सुलह हो जाएगी आड़े, या बात आड़े की आड़े खत्म। बात आगे बढ़े कोन्या ना, मैं तो बधा के खड़ी कर दूंगी। ना, यार, तो बढ़िया रहता है, ठीक है। 2000 रुपये काट तक गाजे, टाइम ना सै मेरे धोरे इतना। मेरे पे ना 2000 रुपये, मन्ने जा लेण दे, ठीक। क्यों, कितने हैं फिर? आड़े खड़े हो जा, ठीक सै ना, कि चला जा सै। रुपये काट दे, कितने ले रहा है फिर? जब बता दी ना, 2000 रुपये। फिर कितने सै? कि मैं तो अरे, मैं रुपये लेके हांडू हूँ गेला। कि मैं तो खेतां में आया था, घूमण जा रहा था। कि मैं तो होंगे। कि मैं तो होंगे। अच्छा प्रेशर है। वो बदनामी करेगी या क्या करूँ इसका? बुलाऊं के? बुलाऊं, कट्ठे करूं सबने, करूं। वार ना लावे, जितनी वार लावेगा ना, देख लिए फिर। ठीक सै ये। अरे ना हो ले, क्यों ऊपर चढ़ण आ रही सै? देखूं सूं, सारे काढ़ दिए, सारे। बटवा दे दूं तने। हाँ, दे, दे, दे। के याद रखा? के गिणै सै, दे दे, इसने तो गाजे तै ठीक सै, दे। रुपया ने दे दे। मैं आप गिण लूंगी, गिणती आवे सै। मेरा पैंडा छोड़, ठीक सै, किसे तै कहण की जरूरत ना सै। ठीक सै, भाज ले, जिस राह तै आया उसे राह भाज ले। अरे यार, भी बंद है। अच्छा पैसा ही धुंध की वजह से भाई, मैं नहीं और दिन आया। सही हो गया। रुपये मिल गए, गलती तले मेरी ही थी, पर इस पर थोप दी, डरा दिया और रुपये भी हाथ लाग गए। हे भगवान, आज तो बेरा ना धुंध में कित कित धक्के खाए, खेतां में भी खाए, अर इब यो जोहड़ आ गया। मन्ने तो बेरा ना तो जो नलका ए दिखता, ना गाम में दिखता। आए मैं क्यूकर घरां जांगी, चाले पाट गए। या धुंध तो इतनी पड़न लागी, बस माणस ने माणस नहीं दिखता। ए! आए, आए, कोसी सै तू? आए, तू आगा देख कर नहीं चाल पड़े। मैं तो ठीक चाल रही, तन्ने टक्कर मारी, मेरा कसूर बता। मन्ने क्यों मारी? मन्ने तो 4 घंटे हो गए धुंध में बिछड़ रही सूं। मेरा तो दिमाग काम ना करे, पर तू तो सीधी आ थी, तू तो देख लेती। फिर मैं तो अपना देख के चालूं थी, तू तन्ने टक्कर मारी पहला तो। मन्ने तो कित्ते ना मारी, ठीक सै ना? अरे यो पाणी कित तै ल्याई? मैं तो परे तै ल्याई सूं, नलका पता है। आए गाम नून सा के नून सा, आज तो मेरी कति माथे में की फूट गई, किया आंसर मन्ने बता दे। नलका तो नून सा बेबे, आई मन्ने ना बेरा तू कित तै आ री सै। ए बेबे, मन्ने तो आज पावे ना, के करूं? न्यू बोल्या पाणी लिया ताजी ताजी। मैं तो है ना सूरज ने पाणी दिया करूं, वो तेरा जेठ सूरज ने पाणी दिया करे। मैं न्यू कहूं थी जाए रोए के गाम लिकड़ लेंदे, फिर दे लिए, के मैं यो राम भाज्या जाता ना सूरज भाज्या जाता। और बेबे, मैं भी रसोई में ताजा पाणी चून चान भेया करूं, सारा ताजा पाणी तै काम करया करूं, ज्यां तै लेण आ गई थी बखत तै। ए, तू तो ठीक सै बेबे, मैं तो ना हूँ, मैं तो 10 बजे सोड़ में ते लिकड़या करूँ, पर वो खसमड़ा है ना, कति नू लट चढ़ा दे सै। जा, जा, रोटी कर टूके का, वो तो बस भटसा बड़े जा। फिर और कित जागी तू? कित जांगी बेबे, थोड़ी हाण आड़े बैठ जा मेरे धोरे, माड़ा सा या धुंध सी न्यून न्यून हो जाएगी ना। हाँ, ठीक। दोनों भाण कट्ठी चाल लेंगे। और मन्ने एकली ने फिर तेरा सहारा हो जाएगा, डर लागे सै। आए, कित गई वो टोकरी भी? बता, ईब तै नहीं ले आया था, बेलड़ा बिल्डू कहने। अर ईब तक कति मेरे सिर में फोड़ेगा वो। आ, देखिए ज्योति, या तो फूट गई। आए, या तो तन्ने फोड़ दी, बैठा दी तन्ने। और वो तो बहुत भूंडा सै, नुकसान तो इतना भी ना सुहावे उसने, कदे मन्ने घरां ना बैठा दे, यो ओडा लेकर न, कति अच्छी नहीं लागती मैं उसने। आजा, आड़े सी बैठेंगे। ए बेबे, पाँ भी फूट लिया ए मेरा ते। ए उड़े खेतां में चढ़ गई, करने के खेतां में। अरे बेबे, मैं न्यू कहूंगी, वहां में न्यू डांगर बड़ रे। मेरा तो बेबे सांप सा लड़ गया। ये तू कड़े मका डांगरां म्ह आण फंसी, खेत में आण फंसी। बेबे, सह सह जाई यो जोहड़ पाया चोखा, तू भागवान फेट गई। मन्ने गाम में ले जागी ना, आज तै बस बुझ जाई मन्ने। मैं भी बेबे राम राम तो देखदी आई थी चौगरदे, फिर नुआ पहुंच गई। म्हारा तो लोवै ए सै घर। ए धुंध में कितने एक्सीडेंट होवे सै, मैंने कहूं बालकां की छुट्टी कर दे। और छुट्टी कर दे ना तो ठीक रहे। वैसे न्यू बड़े हैं आपस में, के मैं तो वा बात सै, माणसां का तगाजा नहीं डटता। के मैं बेबे राम इतनी भूंडी धुंध करे सै। ले बेबे। करेगा ही बे तो 5-7 दिन और बता राखी सै। ए बेबे, इसका ना बेरा, ये तो न्यू भी कह सै 2026 में दुनिया ही खत्म हो जाएगी। हैं, मन्ने तो लागता नहीं, या इतनी पापण दुनिया खत्म हो जाएगी। हाँ, कड़ै बे दुनिया खत्म होवे थी। भोग भोग के मेरा तो सिर पाट लिया। जाडे का चाला हो रहा सै। आए, बहू ने भी गई कई बार हो ली, चाह बना ली, चाह पी ली, हैं, निकम्मी ताई ना आई। कम्बल मंगा लियो है, भीतर बड़ना तो कति जी नहीं करता। ओहो। माँ। आए? हाँ माँ। लपना, तू कितनी बार माँ ऐसा यो मेरा कप ठा ले जा, तेरी चाह बनी धरी सै। ए माँ, कितनी बार? धुंध कितनी थी, मैं तन्ने नाटू ए ना थी माँ कि बना जाती। अरे धुंध थी, दूर कितना था, फेर न्यू बता। हाँ, थी धुंध तो मन्ने दिखे सै, पड़ गया ने फराम होगी। अपना रोटी बना लिया, भाज के बरसम लिया ये। बरसम भी मंगवा ले माँ, तू सारा काम करवा ले, मैं धुंध में। काली ना मानना है, जब मैं तेरे बैठी अच्छी ना लगती तो रोटी मैं बना लूंगी, बरसीम लिया, अच्छा, ठीक है। वा चा पी कन, अन का खा लिए, बाजरे की बना दूंगी आज मैं। हैं? आए। ये क्यूकर रुपये कट्ठे कर री सै तू? ले मेरे ते दे दे। ए माँ, कुछ मेरे ते दे रुपये। आए, ये रुपये कितना इतने? माँ, ओ घी घाली थी, उसने पकड़ाए थे ये मेरे ते। घी घाली, म्हारा इतना घी ना होता। मन्ने भी थप्पड़ चक्कर काटेगी। बता रुपये कितना है? कौन खसम बना रही सै तू? ओए। जी नहीं यार बना रही सै। अब जो गोबर गेरन गई रुपये ले आई। आए माँ, देखे बुंडे चंडे लावे, आए माँ, बड़ी बहू बनी चंडे लाया करे हैं। बहू सै तू मेरी। बोल्या, ये इतनी घबरा रही, ये म्हारे इतना होता है कोना, जब मैं किसे का जब दे ना रखा किसे का। अरे इतनी मन छोड़ ना रखी, अब जो घर तक तने घी दे दिया, इतने रुपया का दे दिया। पर ठीक सै, उस लुगाई ने कह दूं, मैं अपने रुपये पकड़, घी घा के कोन्या होंगे, वो हो गए होंगे माँ, दे पकड़ा पकड़ू दूंगी, तो इस बात ने छोड़ ले, मैं बस बताऊं? बरसीम ले आऊं। बहू बेहतर मन, मैं बालक कोन्या, अब तू चेचूं सूं। तू मन्ने के मौका दे, वो ही मैं मान जाऊंगी। बात बता, रुपये कितना है? ए माँ, बस के बताऊं? ना बताओगी तो थारे घर का राह दिखा दूंगी। ए माँ। और छोरे ने कह के ना तुम छुटवाई दूंगी। ए माँ। हमने इसी बोलने की जरूरत नहीं, जो इतने रुपये बिटोल के लिया गोबर गेर का आओ। ए माँ, घरां मत भेजिए, मेरे माँ बाबू तो काट देंगे, उन्हें बात पसंद ना आए, इतना भी उलाहना आ गया ना, वे काट के दाब देंगे माँ। हमने पसंद ना है, क्या का तोड़ा के चाहिए तने? म्हारे पा मांग्या हम तो, रुपये किधर खसोट लाई? ए माँ, हैं? ए माँ, बताऊं सूं। बता जब। वो सूरज, घबरा क्यों रही है? वो सूरज नहीं है। हाँ। उसका टक्कर मार दी मन्ने। और फिर वो घबरा गया, मका ले इस पर रुपये ले लूं, इसकी मजबूरी का फायदा ठा के मका दो रुपये हो जाएंगे। माँ बेरा नी मेरे बात के दिमाग में आई माँ, मेरे ना समझ में आ री, फिर मैंने उस पर रुपये ले लिए। सुनिए भाई, उसके तीसरे दिन लाने हैं। फिर उस पर तने यो फायदा ठा लिया, धुंध में तू टकरागी और रुपये ले लिए। वो बेचारा न्यू डर गया होगा, अरे तीसरे दिन पंचायत हो मेरे नाम की, यो लफंडर, यो लफंडर, आज फिर हो जाएगा सांग। घणी बड्डी गलती है बहू, इसमें हमने नीचा देखना है। तेरी गई इज्जत सारी उम्र की। अरे बेबे, ई रुपया ना मैं रखा कोने, ई देखा ही मैं। ए माँ दिया, मेरे ते कति गलती होगी। टीकरे तो मैं बना लूंगी, ठीक है? ले माँ। और बात तेरी काकी वक्त वक्त ले आया करे बरसीम। हाँ। खाण वाली भी पा जाएगी। ठीक सै, ठीक सै माँ, मैं जाऊँ, मेरे पे गलती हो गई माँ, अपने बेटे आगे ना बताइए माँ, मेरे घरां ना बताइए माँ, गलती होगी, ठीक सै ना, आगे तो बात गलती नहीं होगी। गलती की सुन ले बेटी, अगर कदे मन्ने इसी बात सुन गई ना, मैं नहीं बड़न दूंगी घर में, मैं नहीं रखूंगी। ठीक सै माँ। इसी बन्नो की हमने जरूरत नहीं। ठीक सै माँ। इसी कमाई की जरूरत ना, हम भूखे बैठे रहेंगे एक टाइम। ठीक सै माँ। ठीक है, पहली बात क्या का तोड़ा हो, तन के ना मिलता हो तो बता दे। ले, चाहे जीजी हमने अपना धरती बेच कर तेरा पूरा पाड़ना हो, पर तन्ने क्या इतना दीदी नहीं छोड़ूंगी। ना माँ, कोई कमी ना है मेरे तो, बेरा न्यू दिमाग से माँ आगी, ले इसकी मजबूरी का फायदा ठा लूं। है निकम्मी। ए माँ, माफ कर दे, तू जा सै दे। हाँ, का ना करेगी गलती, आपका माफ सै। ठीक है माँ, मेरी माफी मांग आइए। मांग आऊंगी। ठीक, ठीक। आज तै तन्नै टोपा टापा जर्सी सब कुछ पहरा दूं। इब दूध प्याया था, देख खिलारी भी करे खड़े हो ले। देख। भाई, ये अगर बला गिरी है। तो और के करूं, जाडा हो रहा सै, इसने पहरा नहीं दूं। आप भी तो पहन रहे हो कोट। के कर दिया यो, के पहरा दिया इधर? यो। ए स्वीटी। या जर्सी पहरा दी, ठंड ना लागेगी। बढ़िया कर दिया यो काम ते। हमने भी तो ठंड लागे है। अरे ठंड की, आज तो चाला हो गया। क्या हो गया? बस ये कांड कर आया। कांड? कांड कह ले तू तो, ठीक है? मने बेरा तू सीधे हाथ पाया ना सीधे हाथ पाया। के बात हुई पहले न्यू बता, मैं तो पहले तो बुझू के बात हुई। अरे बात के, झगड़ा के हुआ नहीं से उनके दलबीरे के छोरे की बहू। हाँ, हाँ, मीनाक्षी। हाँ। अर ते वा आओ थी किते गतवाड़े में, अर मैं भी वो धुंध के चक्करां में वो उड़े फंस गतवाड़े में लिकड़ के आण की सोचूं था। हाँ, मैं अर उन्हें उन्ने टक्कर मारी मेरे में। फिर टक्कर, तू माड़ा दूर के चाल पड़े। अरे तन्ने कती ए ना आई, जेठ सै तू उसका। अरे जेठ मन्ने नहीं इतनी दूर के लिकड़्या करे, तू तो मैं टक्कर मार के चला गया। मन्ने कहण लाग रही, उसने मारी है, जब मन्ने के बेरा उरे दिखता के ना दिखता। ठीक सै ना, तू बाज कोन्या आवे। ये देख, पीसा की और बता दी तो रोवेगी मुंह पड़ के। इब तो न्यू बतावै, कह ना बतावेगी, हैं? बतावे के, मैं तो उसते वो 1500 रुपये दे आया। हाय माँ, ये तो कुछ ना बताओ, हाँ। अच्छा, तू तो अगले का मुंह बंद करता हांडै, फिर तो जरूर तेरे में कमी, कमी ना होती तो तू उसने पीसे क्यूकर दे देता, हैं? क्यूकर दे देता? तेरा बहम ना मटै कदे भी, ठीक सै? मटै कदे भी, ठीक सै ना। सारी हाण यो ए बहम रहे तेरे। सुणे, मैं तेरा पसंद ना मेरे में कमी थी। हाँ, थी। जब तो तू रुपये दे का ना, के जरूरत थी इतना रुपये देने की? छाती ठोक के कहे, मेरी गलती कोन्या, ठीक है? छाती ठोक के कहूँ, दारू के बलाई ड्रामे करूंगी, फलाना करूंगी। वाए बात है भाई, मेरे तो बदनामी बन रही सै, ठीक सै? झूठे भी किसी ने कह दे, वो भी न्यू मान लेगा, हाँ, छेड़ दिया होगा। मन्ने पंग्या ते डर लाग गया, ठीक है? अच्छा, तन्ने पंग्या ते डर लाग गया है। तू आदतां ते बाज ना आवे, ठीक सै? मैं जानू जिसा तू है, और तेरा पसंद ना आ रही तू जात है, समझ गया ना? न्यू मुंह मारता हांडैगा ना, मन्ने पकड़ दो, ठीक हो गया। हाँ। इब जा ठीक सै, पूरी बात सुन जा। मैं भी कहूँगा घरां आएगी उलाहना लेके, और तो मैं तो बर्दाश्त ना करूँ, या बता दी है। कै तो तू ए रह घर, कै फिर वा ए रहेगी। ठीक सै? ठीक सै भाई, मैं लिकड़ जाऊंगा घर ते, ठीक? मन्ने मार। असल में है ना, तन्ने लुगाई की इज्जत करनी आती कोन्या, ठीक सै ना? वो को से उसमें देख ले साहित्य में, आदमी ते नीची औरत हो है, पर तू न्यू सोचे है अक ना या नीची है तो नीची है, मेरा पसंद कोन्या। तो न्यू बेरा है, औरत नीची क्यों है? क्यों अपने आदमी के आगे सिर ठा के बात कर ले? और आदमी लांबा क्यों है? क्यों तो माणस कोई उसकी इज्जत नहीं करता, पर अपना आदमी सिर झुका के उसकी इज्जत करे, उसका मान करे, सम्मान करे, और तू उसका टक्कर मार के आया, क्या मतलब होया? अरे मन्ने ना मारी, ठीक सै? अरे घणा दिमाग खराब करने की जरूरत नहीं सै। उल्टी पड़न लाग रही जब। अच्छा, ना बतांदा तो तन्ने बढ़िया रहंदा। तेरा ही खराब हो दिमाग। अरे, अरे बेटी, क्यां तै कलेश माच रहा तड़के तड़के ही? माचै क्यों ना ताई, तन्ने बेरा जिसा सै यो। ए बेटी, इसकी गलती कोन्या। और किसकी गलती है? तू गलती सै म्हारी बहू की। और देखी बेटी, इज्जत आले सां, न्यू मांगते खाते कोन्या, और नादान थी, नादानपणे में उसने, ते उसकी किम्मे मान ले बेटी। मन्ने तो इतनी ताड़ी, इतनी भूंडी कह दे अपने छोरे तै तो मैं बताऊं कोन्या, हैं? पर फिर एक ये बात ले थारे बता, रुपये। ये रुपया का क्या आग लावे जो मेरे आदमी का दाग लगा दिया उसने, हैं? छोरी कोन्या दाग लगा दे, बजा के ना लेगी, रात दिन की तो डट के ना आए। फालतू में ना बोले थोड़ी। हिम्मत क्यों करोगी? अगर मेरे आदमी ने क्या मैं घणी नहीं बोले सै, घणी नहीं बोले है। फिर कहूँ भी कोन्या। इज्जत तो रख ले, मैं ताई की भी शर्म ना कर रही। न्यू आई हूँ भाई, उड़े बात दब है। और बेबे, हम इसे आदमी नहीं है, नादान बुद्धि में उसने कर दिया। बेबे, माफ करिए। और फालतू तो ताई जरूरत ना, पड़ोस में न्यू कहेंगे। ठीक सै, कोई बात ना, माफी मुफी कोई ना, ठीक है, वो बालक है ना, कर दी जो कोई गलती कर दी। नादान बुद्धि में हो जाया करे। अरे, नादान थी, न्यू ना बेरा या बात जागी कड़ै, तेरी कितनी बेइज्जती होगी। ताई, वा बात तो ठीक सै, पर थारी बहू की या गलती कोन्या रुपये मांगे। गलती हो भी जाए करे इंसान तै, लेकिन इतना गलती थी जब तो मैं देना ही ना, तेरे जिसी की सुनने लाग रही हूँ। क्यों, मैं किसी हूँ ताई, और बड़ी हो के? तू मेरे सिर पर चढ़ गई, जब न्यू नहीं अभी ताई आई है। तो मैं तो अपने ने कहने लाग रही थी। अपने ने कहना थी, तो की गलती कोन्या, कहने की कोई जरूरत ना, सर हो जाया करे गलती। धुंध थी दीदी, चाहे उन्हें मारी, चाहे ना मारी, कोई से तो लागी है। और बेबे, इतने एक्सीडेंट होने लाग रहे वे, और तुम न्यू बता, तू धुंध में के बेरा के होती, के हो जा, पर हमारी बहू की गलती है, और आगे ऐसा काम नहीं होगा बेबे। ठीक सै ताई, उन्हें समझा लिया जाकर। चलो, तो तेरा भला हो, तू आगी ताई, ठीक है ना? तो ये कहते पेटा क्यूकरे भी ना भरा, मेरा तो सर हो रही दिक्कत ही। बेटा, माफ कर। बैठ जा ना, चाय पानी बना ले ताई थी। कोई बात ना। ना, अभी भी छो में हो रही है। वो बहू मुंह चढ़ा रही थी, अरे पड़ी सै खाट में, काम भी मन्ने ही करना पड़ेगा। ठीक है ताई, गेट बंद कर जाइए। ठीक सै लोग, मेरी गलती है, मन्ने माफ कर दे जो तेरे पर शक करया, ठीक है? मन्ने शक ना करना चाहिए था, मन्ने माफ कर दे। डांगरां नै डाल्या ही, माफ कर दी मन्ने, ठीक है? अब मैं खोल कर डाल्या इन्ने, न्यू के न्यू बांध दिए करा। हाँ। ठीक है, मैं इन्ने डाल्या। आई बता, देखिए, आगला तो कितनी अच्छी तरिया बात कह था, मन्ने ही ना सुनी, के बेरा के के कह दी, और चोखा वा ताई आगी, ना तो म्हारा तो घर ना बिगड़ जाए। तू तू मैं मैं तो भी घर बिगड़ेगा, चोखा ताई आगी, म्हारा बस्या रह जाएगा। ए बेबे, ए कोन्या। बूढ़े माणस का तै कती जाड्डा बैरी हो सै। एक यो देख, किसका छोरा सै, के भागवान सै, बाइक पर पट दे इधर ले जाएगा। अर एक मेरा निरभाग सै, जाए रहे का छोड़ में तै ना उठे। हाय। काकी राम राम। ए बेबे, राम राम, राम राम। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं, तू? इतने जाडे में खेत में? हाय, के करूं? पहले 2 मिनट बैठ जा बेबे। चल, वो तो मैं तो ठवाण थी, देखूं थी मैं को ठवाई देवे। बेटी, सांस जोड़ लेण दे, फिर ठवा दूंगी। अच्छा, ए काकी, बैठ जा, बैठ जा। ये बेटी, ये क्या? काकी, तू तो कसूती दुखी हो रही सै। हे, क्या बूझेगी? मैं तो बस संग आया हूँ, सुनू सोचूं, वो भैंस डोक्या तो सूख जाएगी। हाँ। ले दो गेरे बरसीम मैं ले आऊं। बेबे, बहू इतनी चंडी आ रही सै, ना तो आप करती, ना वो छोरे ना करण देती। ओहो। न्यू कहेगी, "तू करण की सै, खागड़ी सै, तू कर लिया करे।" बता, हैं? ना उन्हें शर्म नहीं आती करण खाण की, तो उसकी उम्र सै काकी, तेरी क्या उम्र है, इतना जाडा पड़न लाग रहा सै, हैं? और तू खेत में घाल दी। अरे एक मेरी सासू सै, हाँ। न्यू कह दो ना, थोड़ी घणी आण में चली जाएंगे, एक दो काम नमटा कर ना, इब्बे तो गोबर गेरना, अर इब्बे खेत में जाणा सै। अर मन्ने माननी पड़े, जे ना मानूं तो इसा कलेश तार दे। हाँ। अर छोरे ने भी सिखा अर मेरे भी मारे। हाय, बता, तेरे जैसी बहू तो मेरे आणी थी, हैं? सुती ने भी ना ठावे, वो ऐसा तगाजा क्यों लावे, घाम लिकड़े पाछे ली आवे। ए काकी, न्यू है कि थोड़ा न्यू धुंध सी कम हो ले, अर ते फेर ली आवे, हैं? ए पर बेटी। मानने कोन्या, फिर आ गई मैं ते। ए ठीक करया, हाँ। घणी ऊपरा तली ना होया करे। ना काकी, ऊपरा तली क्यों होणा, काम करना ही करना बस है। एक मेरे आ री सै, हैं? और बेबे के मैं कह दी हूँ, तो भाज के न्यू कहेगी, "अपने घरां चली जाऊंगी, दहेज का केस कर दूंगी।" बेबे छोरे का बसाणा सै, डरती फेर अपने बंद हो जा सूं। ये केस आली भी डटती कोन्या, मिनट में केस पे उतर जा सै। ए, को ड्रामा में दाब दे, को बेबे अलमारी में कर दे, को फांसी तोड़ दे। ए बेबे, वो तेरा ताऊ तो वा बात सै कर ले, के मैं उस तो छोरा भी डरया करता। अच्छा। अरे मेरा भतीज डरता नहीं जीजी, न्यू घर की गाल का वैसे। ए काकी, न्यू मत करे, उसकी भी बीच में मरा रही सै, छोरा ने भी बहू के न बोलना पड़े सै। न्यू बता दे, उसकी बीच में मरोगी। इसी के लाल चुंदड़ी आली आई, 9 महीने पेट में रख्या, दुख सुख ते पाल्या, के माँ ने कतिए भूल गया के जाए रोए का। ए काकी, तू न्यू मत करे, तू न्यू मत करे। चल, मैं काटूंगी, हैं? और मैं तो पाछे जाऊंगी, पहले तेरा काट के तन्ने ठवा के, जब मैं अपना ठाऊंगी। बेटी, ना तू तो भला घरा की सै, तू चार दो घरे ले आऊंगी। एक आसी ना। कोई ना काकी, देख, ते हाथ भी के भुंडे ठुरे सै। भी ते चाले पाड़ रहा सै। मेरे ते आज, आज ए काकी, मेरे ते कसूती ए दया आ गई, कति आंखां में पाणी आ गया तेरी बात सुन के। अरे एक बात थारी बहू खप्पर भरणी, न्यू न्यू उसका दया धर्म आती। अक देख, मैं तो घरा पड़ी सूं और देवा खेतां में जा जान जब पाटेगी, जब उसका बेटा उसकी गेल्या करेगा। सही बात है, करणी का करणा गाया करे। ठेकरे ने ठेकरा तैयार सै बेटी, ये बतावा बात सै, नहीं, नहीं सै। कोन्या मानती इन बातां ने, चल ठवाऊंगी। चल काकी, पहले तो मैं तेरा काट कटवा दूंगी, काकी मान जा दे। ए, मैं तो बेबे न्यूए पड़ती गिरती आऊंगी, तू क्यों वार करे सै, तन्ने 70 काम सै, बढ़िया चल तन्ने ठवाऊंगी। ए काकी, आ जा। कदे पड़ ना जा, ध्यान ते चालिए। ए बेबे, पकड़ ते ले ना, तो मैं तो ए काकी, कति पकड़ूंगी क्यों ना, तन्ने नहीं पड़न दूं जमा भी। तो लुढ़क जाएंगी बेबे। ले, पहुंच तो गई, काट ल्यूं। बरसम ल्या, बरसम ल्या, पाछे लागी रही। एक काम करूँ सूं, पहला सो ल्यूं, फेर काटूंगी। घरां तो सोण नहीं देते, यो कर ले, वो कर ले, काम में मंडाए रह सै, नींद ए पूरी ना होण देते। ए, हाँ। ले भाई, आग बना ले, और कई बेरा जागा, और सेक भी लेंगे। जाडा हो रहा सै घणा। बाबू, क्या करा है? बेटा, आग बनाऊं था और कई बार जागर सेक भी लूंगा। अरे वा ना बना दे तू, आग ला रही सै टाइम बना, तू अपना सोड़ में कोना बैठा। बेटा, वा तो बरसम लेण जा रही सै। बरसम लेण गई? हाँ, और 3-4 घंटे हो गया, इतना ही ना आई वा। अब उसने क्यों भेजा था? वा तन्ने बेरा कितनी आलसी है, कितनी सिल्लड़ है वा, फिर भी भेज दी। भाई, काम करे, काम चाल रहे के? हैं? भाई, मैं तो जाडे में जा नहीं जानता। तू नू करे बेटा, रोटी पाछे खाइए, पहले उसने देख कर ल्या, कित के। ठीक सै बाबू, ले मैं जा हूँ ना, ल्याऊँ। हाँ, पड़ी हो, किते हुआ। कित के उड़े रह गई, किते और समाना चढ़ गई है। ठीक सै। ठीक सै। जाऊँ हूँ, जा तू लिया। तू सोड़ में बैठ जा, इतना क्यों बना देगी आने का। ले तो भाई। मैं देखूं जाके कोड पर की जा रही है। 2 घंटे हो गए घर तै लिकड़ी ना, है ना? यूं नहीं बेरा कित रहेगी और कित के। ओहो, या तो आड़ै सोण लाग रही है। घरां भी लत्ते धोती आला सो जाएगी और रोटी पांती आला उड़ै भी सो जाएगी। नहीं, मैं बताऊं। ये बात। अरे, तेरा यो काम है, हैं? आन का तू खेतां में भी सोगी, बरसम लेण आई थी, खेतां में सोण आई थी। घरां भी पाछै लागे रहे, सोणे ना देता। अरे जब बरसम लेण की कही थी मन्नै, आड़ै सोण की कही थी। फिर काट लूंगी बरसम भी। फिर कोड पर काटता ही? इसी धुंध में एकली पड़ गई तू, आड़ै किसा मौसम हो रहा। तेरे मेरा जाडे में करड़े लागे सै। जाडे में करड़े लागे, फोड़ दिए म्हारे घर का ना, तो मेरे करम इसी पल्ला लगा दी। आए, है ना, मन्नै कड़ तोड़ दी, कड़ तोड़ दी। को पेड़ा भी काटा है बरसम का, अंत है तू बिछा कर पड़कै सोगी। फिर इब काट दूंगी। जब की क्या करे थी मोड़ा, 1 घंटे का घरां बाट देखण लाग रहा हूँ, भूखा मर गया मैं उड़ै। मका ले, आ ली होगी, आ ली होगी। सर पर ना चढ़ा, ठीक सै, काट दूंगी मैं। सर पर ना चढ़ा, सर पर ना चढ़ा। कह दे तो फिर न्यू कह दे है कि वो कर जा, तलाक दूंगा तन्ने, नहीं रखूं। ना, तलाक ना दे, तेरे हाथ जोड़ूं। ना, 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 मैं कोना सोऊं आगे। ना, तू इसे काम फिर करेगी। मान जा, कोना, मैं कोना सोऊं। ना, मैं इब रखूं नहीं तन्ने। मान जा तू, ना, मैं इब कती भी ना सोऊं, मैं तेरा हाथ जोड़ूं। जो कहोगा ना, मैं नुए काम कर लूंगी, हाथ जोड़ तेरा कर। जब पूरा पचास हो जा है, क्या मतलब होया ये? ठीक सै, मेरी गलती होगी, मैं कोना सोऊं। ठीक सै ना? देख लिया फिर आगे जमना। ना आगे न्यू शांति पाएगी, है ना? और बर्दाश्त नहीं होगी। ना, कोना सोऊं, कोना सोऊं, तलाक का नाम मत लेवा, ठीक सै? ना दा, कती छोड़ दूंगा जिंदगी भर। बस इबे, मैं काट लूंगी, काट तो सारे दिन, बरसम काट। ठीक सै। सारे दिन काट। वो दाती कड़ै गई? दाती का भी नहीं बेरा, नींद नींद काटण का बेरा तन्ने। सारी हाण सोण का काम, सोण का काम, और को काम नहीं। बस भी कर ले बे, काटण लाग रही, चुप भी हो जा। इतनी धुंध पड़न लाग रही, को गैर आदमी आ जा और आ जा, तन्ने शर्म नहीं आई, आड़ै सोती आना। नींद रोड चलण लाग रहा, देखिए। ना, तू ठीक कह सै, मेरी गलती होगी, जब गलती मान ली तो मान जा। कोना सोऊंगा तो मैं ना एकली आऊं कोना खेत में, ठीक सै? फिर मन्ने खुद ना साइड जाई, थोड़ी ही काट कर लिया, ये नुंडे ये डांगर भूखे मरण लाग रही। तू क्यों ना आ गया था गेल्या? मन्ने थोड़ा काम था, जा देना, मगा थोड़ी काट लिया, तगाजा चल लिया यार मगा। ठीक सै ते। काट ले साइड दे ही ना। कुआ का चालिए गेल्या कदे भाज जा। ना, ना, मैं इतना ट्यूबवेल ना संभाला हूँ। ठीक सै। ये बेबे, चमका तो सुथरा लिकड़ गया, हैं? तड़के तो दोपहरा हो जा है जब चमका लिकड़े है। अर बेबे, चमका लिकड़े पाछे काम करण ने जी करे है, ना तो गुदड़िया में उठण ने जी नहीं करता जमा भी। गाल भी भूंडी हो रही है। ए राम राम है। ए बेबे राम राम, ठीक सै? आए, तू तो दलबीर का बहू नहीं सै? हाँ, उन्ने के सूं, झाड़ू काढण लाग रही हूँ। हाँ, न्यू तो मन्ने दीखगी के मान दी हूँ। हाँ। आए, तन्ने उस दिन मेरे आदमी के लिए के करया, तड़के ही तड़क धुंध में, हैं? आ कुछ तो अपनी इज्जत के ख्याल करे, हैं? लुगाई की इज्जत है ना, चूड़ी जैसा माजना हो सै, एक बार चली गई तो दोबारा नहीं आया करती। ए बेबे, तू तो बात का पतंगड़ बनाण लागी, गाल में खड़ी होकर। जब मेरी सासू रुपये दी आई, उड़े कह सुन आई, तू तो उस बात ने पकड़े बैठी। अच्छा, मेरी गाल दिग्गी, और तू उड़े पंचायतिया में धुन मारती हांडे थी जब रे। पंचायत मैं गई कोन्या, किते नहीं गई मैं पंचायतिया में, कित धुन मार दी मन्ने? गाल में ते फेंकी होगी, घूमण फिरण जा रहा था, वो रेस मारण जा रहा था, हैं? अरे तन्ने कती ए शर्म ना आई, और ऊपर ते रुपये ले लिए। बेबे सुन, इस बात ने कितने तो बधा ले, कितने कम कर ले, माणस पे गलती आ रही, जब माणस गलती ना करे अर तो मंदिर में उसकी पूजा नहीं करण लाग जाती। सुने, ये भाषण है ना तेरे मुंह तो अच्छे ना लागते, ठीक सै, कदे तू न्यू मानती हो, आए तू न्यू तो देख ले, तू लुगाई की जात सै, एक हाथ तै ताली ना बाजा करे, दोनों हाथ बाजा करे, तन्ने तो एक तो बजा दी, वो तो बेचारा हटता जा, उन्ने तो घरां आण ते बता दी थी, अक लुगाई मेरी गेल्या न्यू न्यू होया, अर मैं उससे के सिर पे चढ़ गई, हैं, म्हारा तो नाश हो जाए। फिर तो थारे तै बेबे कदे गलती होई है ना होगी, तम तो गलती पैदा होए हो, ऐसी कदे गलती तमने करी है कोना लागै सै। इसी गलती ना होया करती बेबे, गलती भी गलती ए हो सै। अच्छा। ठीक है, ये इज्जत आबरू वाली कोई गलती ना होती। इसी के गुनाह कर दिया मैं, क्यों ना लेकर भाज गई इसी ढाला, तू तो उस बात ने छोड़ती है ना, पकड़े बैठे हाँ होगी थी गलती नादानपणे में, मेरी सासू ने मेरे समझा दिया और मैं करड़ी करड़ी कह दिया, मेरे दिमाग में बात बड़ गई। क्या हो गया फिर, बालक तो हो जाए। बढ़ाएगी, ताई ना कही जब बड़ी ना, और भाजण की बात सुन ले, न्यू के मैं तन्ने छोड़ दूं है, हैं? इसा मेरा आदमी कोन्या, अक जो मुंह मारता हांडे, वो तो मैं बेमतलब अपने वो तो मन्ने बेरा, तीसरे दिन पंचायत उसके बाबत होती रहो, वो तो मन्ने सारा बेरा है, तू जा। सुने, गाम का मौजूद आदमी है, पंचायत में तो जाएगा। थारे जैसी नहीं सोचे, हूँ जा है, हूँ जा है। घणी स्याणी ना बने, ठीक है, तू तो धूण मारणी सै कती। हाँ, सूं, अपने आदमी की इज्जत पै आंगली आओगी तो धूण मारणी सूं, और तेरे जैसी ने तो जरूर सुना दूंगी। तीसरे दिन उससे लड़ी क्यों जाया करे? कित लड़ूं, मियाँ बीबी की किसकी लड़ाई ना होती? मेरा पांडा छोड़। किसकी लड़ाई ना होती, तू न्यू बता दे। मेरी सासू आगी ना, तेरे भी ददेड़ देगी, हाँ। ददेड़ देगी, उन्ने ये रोले रद्दे पसंद कोन्या सै, ठीक सै, वा भी लिकड़ आवेगी। लिकड़ आओगी जी, मैं डरती कोन्या, उसने भी बेरा। मन्ने तो डर लागे सै अपनी सासू तै, तू ना डरती होगी। हाँ, तू ना, तेरे सासू तै डरेगी, न्यू बेरा है, अक आगली उलाहना लेके घरां आ ली, और मैं तो आऊँ है तो जब आऊँ है, वो तो चोखा तेरी सासू चली गई। देख क्यूकर गई है मुंह लको के ने, न्यू ना बेरा, अक लुगाई की इज्जत के हो सै। बे के मो कह दे, बटोड़ा फोड़ दे मुंह का। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चां ने प्यार, बिचल्यां ने आशीर्वाद, म्हारे तै बड्डा ने राम राम जी। हमने जो कॉमेडी नाटक बनाया है, तुमने देख लिया होगा भाई, इतना जाडा कर रख्या है और पूरे पूरे दिन सूरज नहीं लिकड़ती। तो अपने घर में बड़े रहो रजाई में, और काम करना भी पड़ जाना। जिसी वारी सी करो, ना तो न्यू टक्कर लगेंगी। और कोई के ढाल का फायदा ठा लेगा, और कोई के ढाल का फायदा ठा लेगा। और भाई, एक्सीडेंट गाड़ियां के भी हो, आदमियां के भी हो जाए। देखो, ये के रे माटी खराब माटी हुई, जिसकी अभी टक्कर लाग गई। तो धुंध में बेबे अपना सावधानी तै रहो। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम राम।